बाप रे बाप। बूची जी कहत रही कि भौजी तू तो ऐसा नहीं बाबू भैया विदेश भवन माई बाबू है ना के न्यूटा लेके आई के न्यूटा लेके आई अपन ननद के हम 1 महीना पहले ही न्यूटा लेके आ गई अब का चाहिए नंदा हमार देखियन तो खुशे हो जाइए कहन हाँ भौजी आइल बड़ी मिजाज में भारी भरकन दे बा 1 महीना 2 महीना पहले ना चलम तो कैसे होई। अरे पाहुन जी ढाई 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 ए महाराज प्रणाम कहीं के प्रणाम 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 ढाई हई हई सब कहा जी न्योता वाला के आई नहीं हां न्योता न्योता का के न्योता बियाहवा के बुची जी के डर पड़ल बा ना बियाह महाराज कोई का अभी तो अभी केहू घरे कार्डे नहीं खींचे देले अभी तो 1 महीना टाइम बा बियाह में। अच्छा 1 महीना टाइम बता ऐसे का 1 महीना हमनी खाती पर्सनल हिटनाटा खाती 1 महीना का हां हां ई तो बात बा नहीं के कुछ पान का खोले बानी कौन मगही पान के मीठा पान जर्दा वाला हो जर्दा वाला बाहर बाहर और महाराज बानी 1 पीस के हैं मिलेला गांव टोला पर का मिलेला गांव टोला पर ए महाराज का और मेहरारू के बात खोले बानी मार दारू दारू मारे मेहरारू के पिए के हो हैं महाराज देखिए कोनो नशा नहीं के नु कि हमारा ले बचल बा जन नहीं हां नशा करे के चाहिए बियर और सब गांजा अरे सब चले हीरोइन उरी ना हीरोइन ना सुलेशन उ हो ना सिगरेट चलेला गुटखा चलेला बा मातर हुआ तो महाराज तो पास बानी महाराज हैं तू महाराज लागता कि दिल्ली के 56 छुरी हीरोइन है रौदा हैं 56 छुरी ना 72 छुरी बनी 72 छुरी चली जब आ गइल भानी तब का कोल जब अब सेवा सत्कार करही के नु बा हैं सेवा सत्कार माने करही के नु बा जाना तो नहीं पाऊं जी हां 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 हमारा के टोला तक आदमी हां हमार ससुर से लेके भसुर ले ई का जी है पेट है फूलल बा बबुआ होके के बा बे महाराज रो गजब बानी महाराज गंगा जी के खानी कैसे खानी आई सही ना सही ला तक ना ये ठीक बा आई कैसे ठीक बा आई ना आई कहनी कि मोर सामान मन कि ना खरीदा गइल बा बियाह के कहां अभी तो कार्ड छपाए के दियाइल बा सोचाइल के मैं तो ई कार्ड 10 दिन में बाटल जाई सब कोई बनाई चल ही ये कहल बाकी बिना गौने बलमुआ आ गइल बाकी चली कोनो बात नहीं आई पैसा मुखिया सरपंच वालों की एथियो नहीं कर हमारा धरता आ देखे आराम से आई हो दादा हां चली अब बूची जी घर आई बनी हां सब कोई घर ही में सुन जाते दान दहेज में का दिया था महाराज का ये 3.5 लाख रुपया बा अब बस ये बा एगो गाड़ी भी ऑलरेडी हम पैर भी करवा देले रहती महाराज सस्ते सुविस्ते में बड़ा बहन के बियाह नहीं पड़ बे मां तो मैंने बियाह शादी में पैर भी होला नौकरी कौन हो जनी सरकारी नौकरी लोग करत है लेकिन है देखी आई गोड़वा पहाड़ टाकी नीचे बा हां आई गोड़वा पा के लोग गिरेला हां एक से एक का रेरम चलिया चाय पियली सनो देख अरे गांव में के बहिन है को चल यहां आई बैठी कोई लोग बटे नहीं खेल अच्छा घर है भैया सा अरे काने बाबू लोग हो ठोरी तो हई देखा एगो आउ ढले बनी हो तो लिया आउ दवाई अपन खाई अच्छा कौन ओहो खोसल बा रह दी ठीक बा कौनो बात ना मार चला टका चल बैठी बाप रे बाप बड़ी गुड़गर बिछौना बाटे नटी हमरा के बंद मत करी हां ये दादा ई के हो हाय प्रणाम के हनी जी लालू यादव है हैं लालू यादव काला ही रही बाबा काले आई रही हम नहीं देखले रहुआ के तनी हटवा ऐसे करी ना ठुकम ए महाराज हां तो कार और शिकायत करले बानी हां तो अभी कहते थूक ई क्या जी बाबा जी अभी तक कहीं ना आही रे राम बड़ी गुडगर लेके जावा हबे बिछावना त खटिया त बड़ी गुडगर लगा देनी जा देख लो अभी तक कार्ड के हम कनियो बताइलू नहीं खे अभी तक कार्ड छपाए खातिर ऑर्डर दिया गइल बाटे कन कहानी हां एने सुनी ना एने सुनी त तनी कोने के अठी का मने व्यवस्था भी भइल बा का नहीं के भइल अभी कहां कुछ व्यवस्था भइल बाटे अभी नहीं के कुछ ना व्यवस्था बा व्यवस्था
ये बाकी बिस्कटी हो ये गोबर धइलो हो लो आवे के बा महाराज 4 गो लइका बोलाई ओकनी पर देखी जादू मंत्र चलावत नि मैं कोडी हट छै वही कैसे कहता नि ये मारे- नंदी का आवे भेजी भेजी नंदी के हमार ए कनिया कनिया ये तो कितना छुदुरपन दिखावती है मौगी एकदम छुदरे बिया का हटाई ए राम एने ओने मत थूका भी बना दे हलू भौजी बैठल बैठल खुशी रही का ठीक बा का हो कनिया तर भौजाई कैसे जान गेली अभी तक कुछ भइलियो नहीं थे भौजाई ले दो की थोड़ा बाकी गइल बनी जी कुछ दी तो आऊ का लेनी दी तो गानावा चोक हो गइल बनी रौरा भौजी तू आ भाई कैसन बना लेले बनी रूपरेखा छते ऊपर छतरी आनंदी छिहतरी कहनी हां किरम श्राप कैसा रूपरेखा रवा बना लेले बनी कहे के जागल चुप रही कोनो बात ना चुप रही तो कहना है कि छत ऊपर छतरी आनंदी छिहटरी तो कहना है छत ऊपर छतरी आनंदी छिहटरी का हो भौजाई तब नाच पार्टी में रहत रहलू का स्टेज प्रोग्राम करत रहू का सब मरीज डुबावे आज चलम का रौरा पता कोनो टकियो न फेंकी महाराज ना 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 हमरा ई सब कुल काम नहीं के हमनी घर में ई सब ड्रामा ना होखेला तू कहे के का हो कनिया हमनी के पता ना चल हटुए वाला 8वां महीना चलता मैं पार न हो जाए ऐसे नुई नहीं आ और देख ले जी जाओ अभी काट के नहीं के बेचल तू काहे इतना आगे आ गलू हो चुपचाप रही अभी आईनी हम मौसी जी भी रिसेट रे जे चल आईनी अभी जे हमरो आम जले जे बाबा 6 महीना के हो ना जाए हटे हटे कैसन लोग लइकवा कुछ है 6 महीना जाई लेके आई रवा त पेट ए भाभी जी रवा त पेट से महाराज बनी है ने ओने ना दौड़ल जाला ए महाराज जे करवावे मार बनी 4 वर्ष से हमर दिमाग खराब कर दिया का के कर त का के व्यवहार का करम जी अभी त हमनी घर में खुद ने ननद के बियाह बटुए तो नठेवा उठाई तो बक खेला मैं राम आही रे दत जाई इजे ऐस मौज लिया आराम से जे रह हम 6 महीना 7 महीना तब जाई मने हमरा भगवान देले बड़न हुनर गुनर त अपन जो रह जाई का दिक्कत बाटे नंदी अपन बिया नु तनी अल्ट्रासाउंड करावे के बाटे काल कहम के हमरा के पाउन जी रवलिया चल हां भैया जानता हो भैया भी हम जाती फोन करे के आके ले जा तारा के तू काहे ऐसे कर लो बोझ माने ए जो हमारी इज्जत खराब करे पे लागल पूरा सब कुछ तो जानते बता तारा बारे में इज्जत केहू ना जानत रहे तारा बारे चुपचाप रही आती रही चुपचाप रही जाई हटी जाई हटी जो से हटी दिमाग खराब हमर बड़ा गुलू गुलू राव तक खटिया बाजी के कर बा बाप रे बाप का जाने कैसन बैसन घर के बेटी पतोई पहिल तो नतिया कन के बरिए नहीं के बनावे आवो ई कैसे लमल लोल हो जाता रे दादा लौकते नहीं खेनो आए एगो हम मनी के रह त हती पहले कुल चीज बनावे करे सिखत रह जा अयो आपके कनिया बैसन हो तो बियाह क के आ जते जा और कुल चीज के लूर रहता आ ई कुल के लूरे नहीं के रहत त बड़ी करी बनावल जाला कैसे कैसे का कइल जाला मम्मी जी का हो बने है का बानी अजी मम्मी जी हमरा त बुझाते नहीं कि अब घर में कवन डुगी ड्रामा होई का हो गई का हो गइल जवन होखे के ना रहे तवन हो गइल वो समझ जाई में एक कहता हो का हो गई कन्या के ना भौजाई आइल बड़ी आ ले बड़ी पेट जितना छुदरूपन करते ना कि का बतला खाते पान कनेवा के भौजाई हाँ तू अभी का करेली हो का जानी अभी तक कार्डो तो नहीं दियल जी आ कह दे कि हम नेता पूरा वे आइल बनी तो अभी 1 महीना 1.5 महीना बियाह बुआ अभी उनकर नेवता पूरावे लगली हाँ आ इतना ना पान खा के कच थुकते करी जनी ना कि का बतलावे लही ए दाता जता हम तो कनेवा के कहत अपना भौजाई के समझाओ कहनी ना तो कहते कि एथी कुछ उतना ना बोलसिया कनेवा हमरा बुझाते कि गावत है ना कि छत पे ऊपर छतरी ननदी छिहतरी मरगावतिया उहे 76 होई उहे 76 होई कह नहीं कि ई बता कि स्टेज प्रोग्राम करत रहलू का तनी हो जा लकड़िया बतन 2-4 गो लकड़ी ले ले तुम तो बड़ ठीक होते आई खेल लकड़ी ऊ का करले हम तीन छोड़ ना अभी ओके द ऊ अथी सटल बा पीछा बा हो बड़का द तू तो हमरा करू तारा ताड़ू
एगो तो धुइयां लागता। देखी चल गई मुंह में। ऊ निमन हो जाए यही तरी फूल देखा बिल ए होता मम्मी कैसे। जी अब घर में का होई जी, अब मान ली बाहर विदेश आई आदमी ई तो देखे दम होके का कठुआ करी गेल हमर जी? जीवे सुन के तो बताओ आई गांव टोला महल के आदमी जानी तो का कही कही तो अभी हतना दिन बियाह अब बतल ही बेटा कर वो घरे ने वही करे लेके से। हमन उहे लेके हमन बताई छाता ले ले हुआ ना 76 के लेके घूमत ना घामा में हैं। 76 के तभी जान नहीं ना ऐसन गरियान गरियाम नो तू हे जानिए जइहन बुझाइल। ये दादा हम देखनी तबे हमरा बुझाइल कि ये भगवान नी कैसन आ गइली है भौजाई। और वो ऊपर से पेट में लइका ले ले बड़ी आ कहते कि अब ये जीवा हो खाए में 5-6 महीना के बाद जाए लइका होती 5-6 महीना के तब बताई के इतना करी धरी जी। हम तो कह देनी ही उहे कि करी उहे हमरा बोलाई घर जदी में उहे नु करी दा उहे करी। फिर छोटा की एगो करबू ना सब एगो बड़ा की। ठीक बा जी मम्मी जी पलटा था कितना सुंदर से। आओ कहनी ही ना कि हमरा घरे अपन नहीं का के कार त का के व्यवहार का करबू बतावन तनी तरा के करी धरी हमारा घरे तने वो बियाह सब पेट शादी लेके बाटे, आई अब बिया बियाह हमनी के शादी कर बहु का जाए। जब इथी अरे ओही दिन दर्द कबर जे त केव करके करी धरी। उहे नु कहतनी जी मम्मी जी हैं? लेकिन का करम का जने आजकल के बेटी टाटी कैसन होत ऐसन हे कैसन बिया दादा जी हमर ओकर तीहे नहीं के सामान पहले बुझा। पहले कैसे छो देला सटुए आ करनीवा तो एको दिन ना बतैले से कि हमर भौजाई ऐसन ही चाहे ओइसन ही आ लफुआ होई लफुआ होई लफुआ लफुओ हलई से बढ़िया बताई कि मेहरानू के पान बनावल हटे जी पान खात या कचर कचर आ मार थूकत या हेने से होने हैं। अब तो हम का कहे भगवान जी कचर कचर पान खाती या फचर फचर तू। डाली मम्मी जी हवा निकला तू तो हाथे चुके ले बाड़ू मुस के गाड़ी में मुस सुटी उहे हाल कइले बाड़ू। अरे का हो गल जी दिमाग एकदम काम नहीं के करत एकदम हैं कत्ता पहले एने ओने हमरा बुझा ओकरे चलते तारू दी थी भइल बा घर में एको गो के गोहार लगइले रहते जा आ कहा भी ऊ हो बोलाओ तो ओकरा के छोटकी के बोलाओ हम बोली मुके भगाई में तो हम भगा दी बढ़िया ले। अब बताई मम्मी जी के दुआरी पर के आइल के मेहमान के कैसे रहुआ भगा दे काहे ना भगा दे। तू वो कहे सकना के देखा ना फलानिया के नहीं है ससुरवा गइली ना तो देखा ओकर सास भगा देलस त हई कर देलस सब कर देलस कहे वाला के कहे द मुंह रखबू बोला ना। दिमाग एकदम एथी हो गइल बाटे। बेटवा पहले कैसन बाड़न उहो त कम नहीं खन बेटौआ में कुल कमी बा बेटौआ का जानत होगे तो के आवता के जाता। हे लजवंती काने बड़ू आए का हजी का हजी तब एहो वहां के आइल बनी एगो एयरफोर्स के जवान हो जाए लगी है नो। तो का करी आइल बड़ी तो हम बताई रो रे का करी हम तो कहते का बनी कि करी? जा भौजी केहू पसंद जैसन नहीं। साचा रहेला नु वैसन के ईटा निकलेला जब वो ऐसन तोर भौजाई बिया तो तू तो सही हो को बेउजा। ई का कहते रवा जी हम रवा इतने दिन से रही हम ओइसन कोनो हरकत ना- कइले बनी। ना कहे हो सकला लाजे डरे बटियाई लोग हबे ई बात कहा था हैं उ आके पान पान थूक के मैं अगना लाल कोइले बिया लागत ये कोनो एथी होली हियौ हैं। रवा सबसे भले नहीं कि कुछ बताइए लेकिन भौजी के आदत बहुत खराब हो। ई कौन नया सिस्टम तनी घर छोड़ देले बा कि कार्ड दे के बियाह शादी में मेहरानो जाता चका एथी करे अभी कार्ड छपाई ना कार्ड अब हितै ने पहुंचल ना 1 महीना पहले ही डेरा डाल दे वो डिलीवरी रोज से बतिया कहत नहीं कि हम रोज सबसे भले हम नहीं कि बताइए लेकिन हमारे भौजाई इतना हरामजादी है नु का बतावे ला केहू के बस में नहीं केहू एकदम बहकल चले ले ना भैया के बस में भी है, ना हमर माई के सब के घर में डांट डपट के रखले रहे ओकर बोली इतना हनु का बतावे ला ओकरा केहू के चारा चलेला। सारा तो चलिए जा तो ओकरा के समझ हई बे कि का करी जा हम तो लाजे लाजे बहुत नहीं ना कही कि देखो एथी नहीं का हो भाई देवर का लगम हम का लगो का ओकर हम का लगो तर भौजी के नंदोई नंदोइया ऐसे से बोलता तो कम से कम तू भौजाई लगबे तो तू समझा को हैं का कोई हम समझावत नहीं कि तो हमरे के चुप करा तड़ी चुप कर देस ना को कि पाए सबको घर खिसियाता को तो रोवे करी जाके कोई रोवे सब हमरा सब बस के बात नहीं कि हम उनका के जाने तरी उ ना मुनिया ना हमरा से काहे ना मनी का है सास के झोंटा लसला सारे आई मरद के नतिये कहे आई ए में तो मुंह सटो सटो चलता है लोग के यही खातिर नहीं जाइल बड़ी हमार नाम हसवावे खातिर न बुनकरा चलते हमरा पे के न तू तू करी आज रउआ कह देनी कि जैसन जैसन साचा रही वैसे नहीं टा निकली कल गुना सब कोई ना हमरा कही कि उहे खानदान से उहे नाइल बिया तो उहो वैसने हो की एगो होला मेहरारू आइल भाई ओकरा ले का जो बियाह शादी काट दिए त आराम से उ आई खाइत पीत रहित
1 महीना पहले से आतंक के टोला में मचले बिया। को छाता लेकर लैट्रिन में जाती है, बाथरूम में तो छाता लेकर जाती है, पान खाते जाती है, काले खैनी मरत रहे बाथरूम में। हैं ई कौन इधर भी माने धर्मशाला है का? ई धर्मशाला है कहे जे खाए जे हो गए जे मुत भैया लव मैरिज बियाह को के लेके आई रहो ना का जन कैसना घर के ए जना चली भैया साला कते भेड़ुआ बा। हैं छूटे छोड़ देले बांस इनकर कुल खानदान का हो का नहीं हमरा कुछ नहीं के पता। भैया लव मैरिज को के लाई रहो ना भैया के अब बियाह हो गलो तो उनकर बस के बात नहीं के उनकरा के केहू के ना चलेला ना चलत ए जे उ ना चली समझ लो। अब तू अपन गई थी ससुरा मत पूछो सी। देखिए ना हम बोलैले बनी आ ना हम कुछ नहीं की जानत। आज से हम जानू कि हमरा खातिर हमर भौजाई मर गेल बिया हमरा उनका से कौन रिश्ता नाता नहीं के। असै दूध धइ रे रोजा दे खाती एगो ले जाले गवन के लेके पिया खाती उ चढ़ दे दूध के का चाय बना के पी गई। ई को माने मतलब पूछेला ना कि का के दूध धइल बा का खाती का धइल बा। हैं असै कपड़ा फिर दे त हाथ ना सोरा पिटालती है। रउआ कहत नहीं ने मम्मी जी हमरा के बोलत नहीं ने माने सब कोई के माने उ आइल बड़ी त हमार के में दोस्त बा। हम कोनो बोलैले बनी फोन करके के आवा भौजी हमरा घरे तोरे नु कुल खानदान में कहियो ओ तो केकरा से कहियो तो हम का कर सकत नहीं रउआ से के भगाई उनका का करी का ना करी हम नहीं की जन कुछ हम तो हमरा बढ़िया से से मत भगा कुल दे कहि जा भगा दे सब कोई हमरे के काम करे बुझाता कि जल्दी झट हम ही खराब हो गुल बनी खराब ना त तू बढ़िया बाड़ी ओ कही हो लाग माई लतवरे है ना जान जे घरवे में ही कइले बाड़ू त कहा त बढ़िया से समझाव दे हम ही का कइले बानी। हम तो बढ़िया से समझाए में रुक ना जाता कैसे क्लच गियर ढक के डालते टप गियर तो गप दे भागल जाता कैसे उ बाप रे बाप हाई कमल लवंडा सुतल बा। अरे भाई हो माई होने रखो हो हे करा के ए बाबू सुनो तारा ए अरे दादा रे दादा पेट नतिया ता महारा लेके कहाँ घर हो रहा अरे हम टीकर के थी हनी सरह जनी टीकर के सर हो खिली बनावत एक खिली बनावत खिली बनाई हां बनावत एक खिली ए थी खैनी बनावा महारा लेके ई कैसे रहो बात कर दे मैं धन रौ रे हो तो माने दोसरा के हड़प के ये बैठल बनी हम ना ना पूछनी मठ उठल कहता यार मठ बका ना ना पूछनी हां तुम्हारे सरहज है टीकर भाई के तो माने ने कहां जाला घरे रहेला तो बनाई तनी खैनी खाई ना माने खाए के तो सब कुछ रोटी रोटी ने के न मिलेला हे माई कैसन बात करते पूछा तनी तो माने फ्रूटी रहुआ पियम ए महाराज हम तो मोए चलेला हमार जन्नी लेकिन हे करे तनी से अभी कम बाटे ई हो ले ले भाई ना हमारे बतिया इम देखी हम भाई खरी खराब बात करी ना अच्छा, हां बोली हम खरी खराब बात करी ना हम ये लाइन बाजी वाला काम ना करी ना कोनी हमारे पटम साफ सुथरा बात तो ई बोली हमारा जोग लागतानी पटम बतिया इम रो हमारा जोग लागतानी बोली ये महाराज लेके बोली? का कहत ने रो बुझा तो ये हमारे अकेले बियाह भाई बाबा फेरा मत रही हम तुरंत छोड़ देबो अपना मरद के ये अकेले बैठल बानी सिंगल बनी मेरा रुपया तो बोलियो करा के जहर माउर दे देवे के कोई देखी थई बुझा त हमरा के पिटवाई मोटवाई में का गंगा कदमी आले छोड़ी रवा हमारा जोग नहीं खिलागा था हमरा के दबंग आदमी चाहिए जान मने जाए में दबंग के हां कौन कि बात बाते बा बात में काटा ठेका देओ मने हाँ, तोरवा का कपार लागत पर। मन तोरवा का लागत न मर्द आदमी हन के लौकत है जा मर्द ना है जा एगो बात करनी है पिस्टल ले ले बनी तो निकाल दे मने राउंड करी निकाली तो निकाली निकाली पिस्टल निकाले वाला है, जब तब निकालो जाला उ समय पर निकाले दिखाई, काहे बा? देखावे वाला ना छोटी रौरा तब ठीक नहीं खी हम खोखा बानी ठीक नहीं खी खोखा महाराज बानी लेके रौरा। की माने का बड़ू हम देखी हमरा के ऐसा आदमी चाहिए 4 गो आदमी में बैठ के आदमी कहा हम ना जननी। जानत रही टिकर भाई के हे ने का हो चाची कैसा के बैठल लो, हो हे जे कैसा लो। के बैठल आय लो। आ तोरा डांटे के ना चाहिए रे के हम हे जे बैठा के नती मजाक मर मजाक कइले बड़ा अरे हम तो चिन्हते नहीं खी आइल बड़ा का ये जी? करे है नथ है नथ उतरवावे आइल कुल बेटन से नथ उतरवाई आई जिया के ऊपर ए राजी नहीं चाची। खी ओ पेरा जी की तारा के ए चाची। ठुकिया से 10 को तब तारा लाज शरम नहीं के का चाची चाची कइल बा का कइल बा रे हमारे के बोला तो माने हित ना ताई बन घर ले जाला तने घुमे के छोड़ लेबो हमने के घूमे के खिलवाड़िया 76 होइए गेल 76 भइल बे 76 हई। का कहतनी जी का कहतनी माने के ई तार बेटौआ का लागी मने का है घरे में रख चुप चुप बा कॉल ले पैसा तो ठीक बा हम अब खरी खराब बतियावत त खराब बा ढिढ़ावा में बोली बोले ना। ले बड़वा खरी खरे 10 को बियाहे करे के 100 का लागल बा होई के आय? होई ई बा कोई के नु जे करबा ओइ से तो ओकर मांगा ना के दिया ओइ से जाई। तो मांगा ना के अरे जे करबा ओकर दिया जाई होई त माने के बरोरू के हम ना जानत खिलवाड़ी रही। पिस्तौल वाला खोजताड़ू आई ठेका के पिस्तौल वाला लेके चल जैसा हमले ओइसन रहती ना अब यहाँ के ओइसन में से पट जे रहती तो अभी रख के जे ठोकवा देती एही में गड़वा देती कोई पतो ना पाई तो अच्छा चली धरी धरी
रुक अच्छा देखा कह देबे दी ए जले छाता भागबू कि नहीं जले भागबू कि नहीं तो तू भगावा जाला हित ना आय? घरे लिया जो तो भगावा भगाई हसने हित न तरे कसर हित न तरे छुमन्नर हित न ता चल हटे, चल घर चली घर हटे, चली कहीं हमारा रे हे तहरा हाथवा में जांगर में वही नहीं खे धक अखिए खोप दे हाय माया बुझाई ना का चल ना कहतनी तई जी? जले ला शर्म बाकी ना हो अरे देख तो छतवा छतरी के कौन काम बा में छतरी के ई 76 है त ऐसे छतरी लेके चलत आई 76 हड़ी छत पर छतरी अहमद नंदी के साथ छिहत्तरी ननदी ए के साथ चाची। 76 त कहत हम 76 ए चाची खिलाड़ी बनी लिया के जो ना तो हम तो छोड़ देल हनी अब तोरा हम का कही कोनो आज ये संतोषर नु जानते बा अपन गांव के जानत नहीं की का हाँ, तो चल। कहते रहले न पिस्तौलवा देखा के देखा देल रहती तब नु देखी हमनी त के- चली वो कैसे कलम हमनी के बा? लड़ाई लागेला तब नु पिस्टल निकालना जा आओ यही करी तभी। चल लिया जो घरे। ए बाबू पटबा 76 भइल 76 बेटा पटा सकतड़ू ढेर जर जान महाराज। के बा मने ई का करतनी जी ई का करतनी रे हमरा के बोली ना मम्मी जी ते का घर में चाहत रे ते एकरा संगे संगे तोरो जाइल तेका के भेजबे न तो दोनों के निकाल दे घर से का करू आई जी बता तो जाके सोसिया कमाई में सोशल बते ते कहतिया हमरा के रखब काटा पिस्तौल ले ले बड़ा हैं मने का भइल ह कह देनी त कुछ दिक्कत हो गइल ह बोली ना रुआवा तो निक लगता एगो भतार सामने रही ना बुझाइल उ तो देखाई से लगत एगो भाता में तार नथ कोगो भाता उतर ले कोनो ठीक नहीं के लिमिट नहीं के का हेरवा एको साड़ी जिंदगी भर पहिन सकतानी बोली ना बौजी का करत तारू ए जे हमर इज्जत ना स्वामी आई पर तोरे के 50 बार कहत नु कि चल जा बौजी चल जा अगर हम चाहत नु कि हम खुश रह सकतानी त तू चल जा जैसे मने बियाह क दिन बाद 10 दिन ना बचल बा त बियाह हमारा बियाह में तारा ने मेहरारू के कोनो जरूरत नहीं के खेलवाड़ी छीन छिहत्तरी नहीं 78 ही है ई मेहरान ये समझ जाई खेलवाड़ी कहा के 76 ले कम बनी ना 18 गो बनी 78 के मतलब के 76 77 78 दुगो बेसी ठीक कोई नहीं ठीक कोई नहीं हां ठीक करनी कहा जी कहा रहो ना रख ले समझाओ ना तुम बढ़िया से समझाते हम रहो ना रख ले बोली ना रहो तो रखला ही रही हां मुखिया जी के लड़का के का कहत नु बौजी तू रखलाई बड़ू ये रखल में तो तनी के दोनों में जाए फसन ए पाहुन जी पाहुन के मत सुना धरा अपन छतरी हां आ चट दन निकल 76 हां ठीक कहत निकल ऐसे एगो पटाओ तुम एगो मुंह। ई का कहतानी जी का कहतानी रौरा एकदम ओकरा संगे संगे हये बिया 73 बिया ओकर तो मल पर छोड़ाई अभी ना अभी घबराओ मत तू छोड़ाई मल पर टोकर हम इहो का मुखिया के लगे संगे फंसल है ये 76 कहतिया एगो लेके से बतिया तो एगो लेके सनु मैं उ हाला के मैं गांव के लेके टूटल बना सो जाए बता के कौवा नियन बनाना नियन ना नोच के खयसन तो फिर बात का कौना के जुगाड़ बतानी बताई ना कौना के कौना जुगाड़ के बताई। जुगाड़ बता हम बियाह बीत जाई उठा के अंगूरिया पर लगे से ना हम बियाह बीत जाई 10 दिन बाद तब जाई ठीक बा नहीं खे जाने निकाल तो पैसा समझ भेज गया दे तो धक बढ़िया घरे जानता नहीं कि नहीं के जाना क्या करे बौजी का चाहत वो मर जे घर में जहर मार खा के बोला एक घर में जहर मार के मन मुंह लिया के जाओ निये जहर मार का खलकड़िया जब हो जाई वैसा रिया तू तो खेला करे ना देखे जा हमर कोई डिलीवरी समारे वाला नहीं के हमर हो जाई बाल बच्चा तो हम चल जाई जो भातरन ले बतियावे नु उहे भातर ता डिलीवरी संभाल दिया सन जा बुझाइल चुप बेबा मत बेबा मत बतावा कार वाले का वाले बाल तो भौ जाई कितना खेला करिया हो हैं करे ये कुल करते ये कुल खानदान के बेटी हड़े हां खेला कर छही तरह मम्मी जी अब भाई हमर लव मैरिज को के बियाह लेके आए ओकर कुल खानदान का बा हमरा खुद नहीं के पता लव मैरिज को करे ना तेजल भाग तू हो भाग तू जो जल जा जी रावण कुछ बोली ना हम ऐसा नहीं के आज के बाद कबो मत आइए कबो पकाए के ना चाहिए कबो आवे के ना चाहिए अगर हुआ जाई नु तो तू जनिए तोर काम जने बुझा गोल छही तरह छही तर पड़त जा हैं हे जया के हमारे ये नु कहले ना बसवा के ठीक नु कहले जहां जातड़े ता ये हालिंग करत ये एगो बच्चा रहे हमर ससुराल ये जो नाच फस देली एकदम से ना